जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ का बोलथे, आज हर मैं भी ब्लॉगिंग के शुरुआत करत हव शाम को संगवारी हो। शाम हो चुके हेवय, है ना? अउ आज हर पोरा संगवारी हो, तो पोरा के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ आप मन कइसे मनाए हव, कमेंट करके जरूर बता संगवारी हो। मोर बेटा देख के हाँसत हे मोर बात ला, मम्मी का का कहत हे करके। अउ ये दे दू झन एखर संगवारी मन आए हे मोर बेटा के, है ना? तो संगवारी हो, आप मन के तरफ पोरा मना डरे, कमेंट करके जरूर बताहू। कई झन बोलत हेवय कल कन मनाही ऐसे करके, हमन तो आज ही मना डलेन संगवारी हो। पता नहीं इस साल कैसे हर चीज ह डबल डबल दिन हवय, मोला कुछ समझ नहीं आवत हेवय। बहुत झन कल मनाबो बोलत हे, पर हमन है ना आज मना डलेन संगवारी हो। तो मैं है ना वीडियो बनाए रहे हवं, पर उस टाइम ना कुछ तैयारी वैयारी करे नहीं रहे हवं संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ना सवेरे के ब्लॉग ना शूट कर डले रहे हवं, ओला ना मैं एमा लगा दूँ संगवारी हो, आप मन देख ला कि हमन कैसे मनाए हन। उतना समय मैं तैयारी वैयारी, मतलब तैयार वैयार नहीं हो रहे हूँ ना, इसलिए ब्लॉग शूट नहीं कर पाए हवं खुद के। तो हल्का फुल्का शूट करे हवं संगवारी हो, देख लूहू अउ कैसे लगी कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अउ हमन तो मना डलेन पोरा त्योहार, आप मन मना डले धन नहीं, कमेंट करके जरूर बताहा। मोर बाबू के शैतानी, अउ मैं ह काबर तीजा माने ल नहीं जात हव संगवारी हो, तो ओला भी मैं आप मन ला वीडियो के लास्ट में मैं बता दूहूँ, ठीक? मैं जात हव कि नहीं तेला, मैं पोरा तो मना चुके हवं, अउ मैं अपन मायके जात हव कि नहीं तेला भी आप मन ला मैं ह बता दूहूँ। अउ आप मन पहुँच गए हो का अपन अपन मायके, कमेंट करके जरूर बताहा संगवारी। यदि मैं जाहूँ ना तो जरूर जरूर मोर ब्लॉग ह आ जाही, अउ नहीं जाहूँ त तो फिर नहीं आवे संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग में। चला ब्लॉग ला एंजॉय करा, फिर आगे बात करबो। तो संगवारी हो, मैं बनाने वाले हवं इते रोटी, पूड़ी रोटी, है ना। तो चला बने रहा संगवारी हो मोर ब्लॉग में, का का बनात हवं मैं दिखाहूँ। तो संगवारी हो, मैं बनाने वाले हवं मीठा भजिया, है ना, छत्तीसगढ़ी में गुलगुला भजिया कहिथे। तो मैं बनाने वाले हवं संगवारी हो, दे मैं ह बनात हवं गेहूं आटा हरे, अउ थोड़ा से ना एमा मैं ह डालत हवं मैदा। ठीक, मैदा डाले से थोड़ा अच्छा बनथे, इसे बोलथे। त मैं ह ना चला बने रहा मोर ब्लॉग में। अब एदे मैं घिस दे हवं अच्छा से गेहूं आटा, एदे पूड़ी बनाए बर गूंथे हवं संगवारी हो एला। अब एला बनाहा भजिया। आज पूड़ी अउ भजिया बस बनाबो, काहे कि सब ह ना तीजा के दिन बनथे संगवारी हो, बाकी का। अउ मैं अभी मायके नहीं गे हवं, पता नहीं मैं कब जाहूँ, नहीं जानत हवं। तो चलो मैं बतात हवं लास्ट में कि मैं ह तीजा माने ला काबर नहीं जावत हवं, अउ जाहां कि नहीं तेनो ला बताहूँ आप मन ला, ठीक। तो चला संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग में। देख सकत हव, एदे भजिया मैं कुछ ऐसे बनाए हव। आप मन कैसे बनात हव, जरूर कमेंट करके बताएं। मैं तो कुछ ऐसे बनात हव संगवारी हो। अउ ना मैं हा बनात हव, एखर बाद करही मोर देवर हा पूजा, काहे कि मोर पति देव अउ मोर एक झन देवर जाने वाले हे अपन अपन काम में। तो हमर छोटे देवर आज के पूजा ला करही, तो दिखाहूँ आप मन ला है। अउ ना का बतात हव, मैं तीजा माने काबर नहीं गे हवं, तेनो ला आप मन ला लास्ट टाइम बताहूँ। तो आप मन पहुँच गए हो, कमेंट जरूर करा संगवारी हो। मोर ये वीडियो तो शायद कल जाही, आज तो शायद ही जा पाही, काहे कि मोर यहाँ इतना लाइट कटथे ना, मोर मोबाइल में बहुत कम चार्जिंग है संगवारी हो। वीडियो बन जाही ओतके मोर लिए बहुत रही, अउ कहीं लाइट आ जाही, मैं आज ही अपलोड कर दूँ, नहीं तो फिर कल होही संगवारी हो। तब तक के लिए एंजॉय करा, अउ कौन कौन अपन मायके पहुँच गए, कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, अउ कैसे मनावत हव पोरा तिहार ला, ओला भी कमेंट करहू। अउ ठीक है संगवारी हो, बने रहा। यदि मैं अपन मायके जाहाँ त जरूर मैं वीडियो शेयर करहाँ संगवारी हो। तब तक के लिए मोर वीडियो में मया दुलार देहू। ठीक है संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग में, बने रहा मोर ब्लॉग में। अउ आगे का का करथँव तेला आप मन ला भी दिखाहूँ। तब तक के लिए बने रहू। तो संगवारी हो, एदे अब हमन करबो पूजा। त पूजा के मैं ह करत हव तैयारी संगवारी हो। एती मोर बाबू भी आ गे, है ना बेटा? एदे मैं ह रंगोली डालत। तो संगवारी हो, एदे हमर नंदी बइला आगे, दक्ष भैया आगे, एदे नंदी बइला ल एती रख देथन संगवारी हो। अब एखर होही पूजा। अब एदे जाता लाए हवय दक्षु के पापा ह, ए दुनों ला रख देथन, फिर ए दुनों के हमन करबो पूजा। कैसे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमर नंदी बइला दक्षु चला धर लिस, अभी पूजा होए नहीं है। तो चला संगवारी हो, मैं तैयारी हे। ये कुछ करन नहीं दे संगवारी हो, पूरा इसमें करथे बस ये हा। चलो, ठीक है। चले ना? हाँ, रख दे बेटा, हाँ। गुड, सबको रख। संगवारी हो, एदे मैं पूरा तैयारी कर चुके हँव, है ना। एदे मैं बनाए हँव संगवारी हो भजिया अउ पूड़ी, एती केला हेवय अउ मुसब्बी हे, अनार हे, सेव नहीं खरीद पाए हँव संगवारी हो। अउ ए साइड एदे चंदन कुमकुम वगैरह सब रखे हँव। मोर नंदी बइला आके रेडी हो गए हेवय, अउ जाता भी आके रेडी हो गए संगवारी हो। तो बस थोड़ा से हूम दिए बर ना आग जलत हे, ओखर बाद हमन ह पूजा स्टार्ट करबो। मोर देवर ह करही पूजा संगवारी हो, तो ये भी आके दे रेडी हो चुके हेवय, बैठे हेवय। अब ये ह करने वाले हे आज पूजा, तो चला बने रहा मोर ब्लॉग म। अउ हो अब एती रन शुरू होवत हे पूजा, अउ मोर देवर करत हे छोटे वाले, अउ ओखर साथ बैठे हे मोर बेटा, है ना, दक्ष ह, दक्ष भी करने वाले हेवय। तो देखा संगवारी हो, कुछ हमन ऐसे करथन पूजा, आप मन कैसे करथो जरूर कमेंट करहू। तो संगवारी हो, देख सकत हो, फाइनली पूजा हो गे संगवारी हो। एदे कुछ ऐसे हो हेवे, है ना, आज के दिन के पूजा। ओकर बाद तीजा वाले पूजा होही संगवारी हो, जेला हमन ह करबो सुहागन मन ह पूरा मिल के। तो देखा हमर इस साल के तीजा कैसे रहिथे तेला। तो चलो संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग म। जय जोहार संगवारी। तो संगवारी हो, मैं तीजा म काबर नइ गे हवं? तो संगवारी हो, मैं तीजा में ना जाहूँ, ऐसे बात नहीं है कि नहीं जाहूँ, लेकिन ना मैं लेट से जाहूँ संगवारी हो। हो सकही त कल जाहूँ या परसों जाहूँ, दोनों में से एक तो जरूर जाहूँ। तीजा के पहली जिस दिन उपवास रहिथे ना, ओखर पहली दिन ही जाहूँ। अउ ए लिए नहीं जा पाऊँ संगवारी हो, काहे कि ना मोर पति देव के ड्यूटी रहिथे, है ना, टिफिन विफिन बनाना थोड़ा से जरूरी रहिथे। अउ मोर देवर मन के भी क्लास चलत हे ना, ए लिए थोड़ा से पॉसिबल नहीं हो पावय जल्दी जाना, लेकिन उपवास रहिहूँ ओकर पहली मैं हा जरूर जाहाँ संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, मैं भी तीजा माने ला जाहूँ। तो संगवारी हो, मैं भी जाहाँ तीजा माने ला, अइसे बात नहीं है कि मैं नहीं जावँ, जाहाँ संगवारी हो, पर उपास रइहूँ ना, उपास तो मायके में ही रइहूँ। तो ठीक है संगवारी हो, ये ब्लॉग ला इती मतलब एंड करत हूँ।